इन प्लेलिस्ट सीरीज़ के अॻियां हलण खां पहिरीं तव्हां सभिनी खे रिक्वेस्ट थो कयां त मुंहिंजो चैनल सब्सक्राइब कयो ऐं पासे में घंटी वारे बटन खे क्लिक कयो त जीअं ईंदड़ वीडियोज़ तव्हां वटि पहुची सघनि। दोस्तो, इन वीडियो में आउं तव्हांखे 13 अहिड़ा रूल्स ॿुधाईंदुसि जंहिंजे करे जंहिंखे सही नमूने सां यूज़ करण सां तव्हांजो अकाउंट कॾहिं बि बैन नथो थी सघे, कॾहिं बि रिजेक्ट नथो थी सघे, या वो फाइवर कम्युनिटी या फाइवर जो जेको सिस्टम आहे कॾहिं तव्हांजो अकाउंट सस्पेंड नथो करे सघे। ऐं इहे जेके रूल्स आहिनि मूं पंहिंजी 2 सालनि जी एक्सपीरियंस या 2 सालनि जी ग़लतियुनि मां सिखी करे अॼु उहो तव्हां सां आउं शेयर कयां पियो। नंबर 1 रूल आहे त नेवर यूज़ फाइवर वर्ड इन यूअर ओन यूज़र नेम। हाणे कुझु मूं अहिड़ा फ्रीलांसर या कुझु अहिड़ा क्लाइंट्स ॾिठा आहिनि त उहे छा कंदा आहिनि त पंहिंजो नालो, पंहिंजो जेको यूज़र नेम जेको हूंदो आहे उन में लिखंदा आहिनि फाइवर 1 2 3, मतिलबु फाइवर XYZ, या लिखंदा आहिनि फाइवर श्याम सुंदर। मतिलबु अहिड़े क़िस्म जो नालो लिखण सां त उनखे छा कंदो आहे, फाइवर उन्हनि जे अकाउंट खे रिजेक्ट करे छॾींदो आहे या उन्हनि जे अकाउंट खे सफ़ा बैन करे छॾींदो आहे। नंबर 2 रूल आहे त लॉगिन फ्रॉम जीमेल। छो त जीअं तव्हां फाइवर ते टोटल 2 ऑप्शन हूंदा आहिनि, 2 ऑप्शन हूंदा आहिनि, या त तव्हां फाइवर खे कंहिं ईमेल सां लॉगिन कयो या तव्हां फाइवर खे फेसबुक सां लॉगिन कयो। फाइवर ते आउं तव्हांखे रिकमेंड कंदुसि त फाइवर खे तव्हां सदाईं ईमेल सां लॉगिन कयो त जीअं तव्हांजो अकाउंट लाइफ टाइम हली सघे। ऐं अगरि तव्हां फॉर सपोज तव्हां फेसबुक तां लॉगिन कयो था त जीअं इन में बैन थियण जा इलाही चांसिस हूंदा आहिनि। ऐं इहो फाइवर जे रूल्स ऐं रेगुलेशन में बि लिखियलु आहे त जीअं तव्हांजी फेसबुक ID हैक थिए थी या बंदि थिए थी, उन सां गॾोगॾु त तव्हांजो फाइवर अकाउंट बि बंदि थी सघे थो। ऐं इन ॻाल्हि तां फाइवर जी जेका कम्युनिटी आहे उहो का ज़िम्मेवार न आहे तव्हांजे अकाउंट सां या तव्हांजी पेमेंट सां या तव्हांजे रिव्यूज़ खां। नंबर 2 रूल आहे त नेवर कॉपी एनीथिंग। इन रूल में चए थो त कुझु अहिड़ा फ्रीलांसर्स मूं ॾिठा आहिनि, उहे छा कंदा आहिनि त टॉप रेटेड सेलर्स हूंदा आहिनि या लेवल 1 या लेवल 2 सेलर्स जा जेके डिस्क्रिप्शन या टाइटल या उनजो फ़ोटो या प्रोफाइल पिक्चर उहो कॉपी करे पंहिंजी गिग में या पंहिंजे प्रोफाइल ते ॾींदा आहिनि, त जीअं उहे सोचंदा आहिनि त असां उनजी कॉपी करे शल असां पंहिंजे प्रोफाइल ते ॾींदासीं त असांखे जल्दी ऑर्डर या जल्दी रिव्यूज़ असांखे मिलंदा। पर ईअं बिल्कुलु कोन्हे। फाइवर इन ॻाल्हि जे बिल्कुलु अपोज़िट में आहे, इन ॻाल्हि जे बिल्कुलु अगेंस्ट में आहे त कॾहिं बि कंहिं शइ जी कॉपी पेस्ट कंदव त फाइवर जो जेको सिस्टम आहे उहो यकदमि तव्हांखे हुन फाइवर कम्युनिटी खे अलर्ट कंदो त हिन बंदे इहा शइ कॉपी पेस्ट कई आहे, इन बंदे खे रिजेक्ट कयो वञे या इन बंदे जो जेको अकाउंट जेको आहे उहो बैन कयो वञे। नंबर 4 रूल आहे त नेवर यूज़ वर्ड्स रिव्यूज़ रेटिंग मनी ईमेल मोबाइल नंबर कॉन्टेक्ट और एक्सटर्नल, मतिलबु ॻाल्हि ॿोल जो तरीक़ो जेको कॾहिं बि न यूज़ कयो। इन जो मतिलबु आहे त फाइवर जी तव्हांखे जीअं त ख़बर आहे फाइवर जो जेको पंहिंजी जेका टैक्सिस आहे त उहो 20% पाण टैक्स रखंदो आहे। अगरि तव्हां फाइवर जे आउटसाइड एक्सटर्नल कॉन्टेक्ट कंदव त फाइवर सोचंदो त इहा असां पेमेंट जो जेको मेथड जेको आहे एक्सटर्नल करणु था चाहिनि ऐं फाइवर जे थ्रू पेमेंट कोन कंदा, ऐं इन करे उहो फाइवर तव्हांखे बैन कंदो। अगरि तव्हां कंहिं बंदे खे इनबॉक्स में लिखो था त तव्हां पेमेंट एतिरी पेमेंट मतिलबु पेमेंट टाइप जो को वर्ड यूज़ कयो या तव्हां मनी लिखो या तव्हां 5 स्टार जो त हुनखे फोर्स कयो या तव्हां हुनखे कुझु चओ अहिड़े क़िस्म जो, त फाइवर तव्हांखे बैन करे छॾंदो, तव्हांजो अकाउंट सस्पेंड करे छॾंदो। नंबर 5 रूल आहे त यूज़ मल्टीपल अकाउंट विथ मल्टीपल विथड्रॉ ईमेल्स। तव्हां फाइवर जो जेको फाइवर जो जेको रूल लिखियलु आहे त उहो ई आहे त तव्हां हिकिड़े लैपटॉप में तव्हां मल्टीपल अकाउंट यूज़ करे सघो था, पर शर्त इहा आहे तव्हांजो जेको विथड्रॉ पेमेंट जेको आहे उन में मल्टीपल ईमेल्स यूज़ थियल हुजनि। ईअं न आहे त विथड्रॉ ईमेल जेका आहे उहो हिकिड़ी हुजे ऐं तव्हां मल्टीपल हिकिड़ी ईमेल खे 5 या 6 या 2 या 3 फाइवर अकाउंट सां तव्हां हुनखे कनेक्ट करे रखियलु हुजनि। ईअं इन तरीक़े सां तव्हांजो फाइवर अकाउंट बैन थी सघे थो या सस्पेंड थी सघे थो। नंबर 6 रूल आहे त नेवर यूज़ योर ओन पिक्चर्स। तव्हां कुझु अहिड़ा फ्रीलांसर्स ॾिठा आहिनि त उहे छा कंदा आहिनि त टॉप रेटेड सेलर्स जी पिक्चर या थंबनेल जेको आहे उहो कॉपी करे पंहिंजी प्रोफाइल ते या पंहिंजी थंबनेल ते ॾींदा आहिनि। कॾहिं बि तव्हां ईअं न कयो। अगरि तव्हां फाइवर तव्हां कंहिं बि ॿिए क्लाइंट जी चाहे उहो टॉप रेटेड हुजे चाहे उहो न्यू सेलर हुजे, तव्हांजी प्रोफाइल पिक्चर या तव्हांजी जेका थंबनेल जेका आहे उहो कॉपी करे पंहिंजी प्रोफाइल ते या पंहिंजी गिग ते ॾींदो त फाइवर तव्हांखे सस्पेंड करे छॾंदो। नंबर 7 रूल आहे
त पोर्टफोलियो जेको आहे तव्हां मतिलबु यूज़ जेको कयो था, मतिलबु अगरि तव्हांजो पोर्टफोलियो 150 MB प्लस जो आहे त तव्हांखे फाइवर जो जेको रिकमेंडेड सॉफ्टवेयर आहे उहो आहे फिल्कर हिकिड़ी वेबसाइट आहे जेका फ्री ऑफ कॉस्ट तव्हांजो अकाउंट ठाही ऐं उते तव्हांजो पोर्टफोलियो तव्हां सेव करी ऐं उन जो लिंक तव्हां फाइवर जे कंहिं बि क्लाइंट खे ॾेई सघो था। अदरवाइज़ तव्हांखे छा कयो ड्रॉप बॉक्स या गूगल ड्राइव सॉफ्टवेयर यूज़ करी तव्हां उनखे पंहिंजो पोर्टफोलियो उनखे शो करे सघो था ऐं उनखे ॾेखारे सघो था। नेवर यूज़ एक्सटर्नल कॉन्टेक्ट रूल नंबर 8। इन जो मतिलबु आहे त तव्हां कॾहिं बि क्लाइंट खे ईअं न चयो त तव्हां व्हाट्सअप ते अचो पाण व्हाट्सअप ते वधीक डिस्कस कयूं, या तव्हां वधीक ईमेल ते अचो, या तव्हां स्काइप ते अचो त पाण वधीक इन जे बारे में डिस्कस कयूं। ऐं इन जे इहो जेको रूल आहे अगेंस्ट फाइवर कम्यूनिटी जी आहे, अगरि अगेंस्ट फाइवर रूल एंड रेगुलेशन जी आहे। इन करे तव्हां कॾहिं बि कंहिं क्लाइंट खे या कॾहिं बि कंहिं मतिलबु कंहिं फ्रीलांसर खे तव्हां ईअं न चओ त मूंसां व्हाट्सअप ते अची कॉन्टेक्ट कयो या तव्हां ईमेल अची ॾियो या स्काइप ते अची कॉन्टेक्ट कयो। नंबर 9 रूल आहे त ड्यूरिंग डिलीवरी डू नॉट यूज़ एड ईमेल और कॉन्टेक्ट ETC। अगरि तव्हां कंहिं क्लाइंट जो कमु पूरो करे छॾियो आहे ऐं उनखे तव्हां कॾहिं क्लाइंट कमु डिलीवर करण जे वक़्तु उन तव्हां ईअं न चओ तव्हां मुंहिंजी ईमेल ते अचो त तव्हांखे आउं कमु डिलीवर कयां, या तव्हां व्हाट्सअप ते अचो त तव्हांखे कमु आउं डिलीवर कयां ऐं तव्हां मूंखे पैसा फाइवर जे थ्रू ॾियो। इहो बि फाइवर जे अगेंस्ट रूल आहे त फाइवर सम्झो त इहो आउटसाइड डिलीवरी या आउटसाइड पेमेंट करण था चाहिनि ऐं असांखे पंहिंजो टैक्स नथा ॾियणु चाहिनि, इन करे इहो एक्सटर्नल कॉन्टेक्ट था करणु चाहिनि। त महिरबानी करे तव्हां कॾहिं बि इहो इन्हनि रूल्स जे अगेंस्ट में कॾहिं बि न वञिजो त जीअं तव्हांजो जेको अकाउंट आहे उहो लाइफ टाइम यूज़ थी सघे। ऐं नंबर 11 रूल आहे त नेवर यूज़ VPN और प्रॉक्सी। मूं अहिड़ा फ्रीलांसर ॾिठा आहिनि जेके ॿ या टे अकाउंट्स पंहिंजे हिकिड़े PC में यूज़ कंदा आहिनि ऐं उनखे छा कंदा आहिनि प्रॉक्सी लॻाई ऐं हिकिड़े मुल्क जी ॿिए मुल्क जी हिकिड़े मुल्क खां ॿिए मुल्क जी प्रॉक्सी सेट करी ऐं इहो अकाउंट यूज़ कंदा आहिनि। प्रॉक्सी वारो जेको सिस्टम आहे इहो फाइवर के सॉफ्टवेयर बेस्ड सिस्टम आहे सॼो फाइवर खे सॼो अलर्ट कंदो आहे त इहो बंदो प्रॉक्सी यूज़ थो करे ऐं इहो बंदो हिकिड़े लैपटॉप में या हिकिड़े ई सिस्टम में 2 या 3 अकाउंट वधीक यूज़ पियो करे, त ईअं न करियो तव्हां। नंबर 12 रूल आहे नेवर आस्क आर फोर्स फॉर 5 स्टार रेटिंग। कॾहिं बि तव्हां कंहिं क्लाइंट खे फोर्स न कयो त असांखे 5 स्टार ॾियो, असांखे सुठा रिव्यू ॾियो त जीअं असांजो अकाउंट जेको आहे अॻियां स्ट्रॉंग थिए ऐं असांखे अॻियां मतिलबु ऑर्डर्स मिलण जा वधीक चांसिस हुजनि। कॾहिं बि तव्हां ईअं न चइजो छो त इहो सिस्टम जेको आहे फाइवर जो उहो यकदमि उहो डिटेक्ट करी ऐं फाइवर खे अलर्ट करी ॿुधाए छॾींदो आहे। रूल नंबर 13 आहे डू नॉट डिलीवरी एम्प्टी डिलीवरी। इन जो मतिलबु आहे त अगरि फॉर सपोज तव्हांजो कमु कंप्लीट न थियो ऐं तव्हां हुनखे 1 कलाक या 2 कलाक अॻु में तव्हां हुन बंदे खे ऑर्डर माना एम्प्टी ऑर्डर जेको डिलीवर करे छॾियो था ऐं जीअं उहो ऑर्डर खोलींदो जेको क्लाइंट जेको आहे जीअं उहो ऑर्डर ओपन कंदो त उहो एम्प्टी ऑर्डर हूंदो त उहो यकदमि उहो छा कंदो त फाइवर कम्यूनिटी खे मतिलबु रिपोर्ट कंदो त हिन बंदे मूंखे ख़ाली ऑर्डर जमा करायो आहे ऐं मुंहिंजो टाइम थी वियो आहे, मुंहिंजो कमु पूरो हिन न कयो। ऐं इन वजह सां फाइवर छा कंदो आहे तव्हांजा जेके अकाउंट जेको आहे तव्हांजो बैन करे छॾंदो ऐं तव्हां वधीक अकाउंट खे पंहिंजे खे यूज़ नथा करे सघो। त दोस्तो इहो आहिनि 13 रूल्स जेके तव्हां यूज़ करी जंहिंजे 13 रूल्स जंहिंखे तव्हां सही नमूने सां यूज़ करी ऐं तव्हां पंहिंजे अकाउंट खे लाइफ टाइम यूज़ करे सघो था। महिरबानी दोस्तो।